क्या अगर देखा तो नहीं जाती पूजा रुक जा दिखाती हूँ रुक जा চুলটা একটা ক্লাচার লাগা এখনই কথা বলি शंकु फू दिए दे शंकु फू दिए दो पूजा ओ हैप्पी बर्थडे ना ना ऐसे नहीं फटाफट मार फटाफट वो तो मामारो আছে দেব সরো ওখান থেকে একটু সর তোমার হাফ প্যান্ট এসে যাবে তুমিও সরো একটু সরো হ্যাঁ प्रणाम हो गया ना